कताक भाठा पड़े हैं, सूल जचा दियो जको। ठीक, ढांडो ढोर ही कोनी पड़े। हाँ, धोक दियो मामा। क्यों बात करे भाई? माल आपरी कर लेता तो माँ बारे ही। हाँ, मैं पड़ री, जरा ही कोनी उठाई। कराऊं, कराऊं। कुण को है भाई? मामा को फोन। भाई को? थाला पर करे उठावे ही कोनी, तीन बार कर लियो। ए तो मेरो फोन बठीने पड़े बाड़े में, तो जचावा लागी। चालू है के? हाँ। हेलो। ए भैया राम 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 राम। ओ बाई कन करन के ई कोई ईंट डगलियां ने मेल दूर कर दियो। अब बाई मायने पढ़े ही जा, बोली तू खुड़का बुड़का करे जो मेरे पढ़्यो कोनी जा। अच्छा, सगाई? हाँ तो कर ले, तो सगाई तो करनी है भैया, कोई ढंग को घर मिल जाए तो कर ले आपां तो। और अब टोणी शुरू करांगा जाए तो हाथ कोनी के पर चोटी चोखो छोरो मिल जा, धीरे धीरे कोई एक दो देखां जो कोई ढंग को सो मिल जाने। मेरा बीरा तू ही देख कर जे अब थालो। अच्छा, तो थालो जीजो जी बात कर लियो है, मेरू काई करो तू? हाँ भाई, अब सगाई पताई तो भाई थालो जीजो ही जाणे, मन के बेरो लुगाई, मन तो देखो क्यों कोनी आवे, एक का दो ही कोनी आवे। के तो तू जाणे अर के थालो जीजो जी जाणे, जको आपसरी में देख ली ने, जणा भाया फिर ओळमा कोनी मिले। हाँ। अच्छा, लुगाई आओगी? तो बाका आदमी कोनी के? तो आदमी है जरा मारे, फिर लुगाई क्या आवेगी? गेट ढक रहा हूँ मैं, खुलो छोड़े। देखिया नहीं, कोई टाट पकड़ी बड़ जाओ। तो अच्छा, बी आदमी बोलो है, तो बोले मन के बेरो तो बालू बात कर लेगी तो थालो जीजो जी, मन कोनी आवे देख बात बूत करनो, मन को दे मैं सीखी भी कोनी बात करनो। घर तो चोखो है के? अब भाई तू खई जणा के आसी जणा, तो थालो जीजो जी कर लेंगा भाई बी लुगाई हूँ बात। तो चोखो चोखो भेज दीजे फिर। कद आओगी? अच्छा बा, अठे आओगी बाजार कानी? काल ही आओगी के? चोखो भेज दीजिए, अब तू खेंजा कर लूंगी, मैं तो बखेगी जी कि हाँ हूँ करके थान बता दूंगी। अब यार पक्की इस देख थान करनी है। हाँ, अच्छा बाई they, हाँ देख जैसी तो बाई तो घर ही रहे तो। देख भाया, नाश्ता नूस्ता तो कोनी करावांगा, पक्की थकी हुई है पहली। इजा सेंस पूछे फिर। चोखो ठीक, ठीक भाईड़ा, तू मन करे तो उलझाड़ में ही दे, मन कोनी करनी आ फिर थे होगा तू यहाँ बोल दियो, यहाँ बोल दियो। चोखो भेज दे। तू आ जा तो। चोखो ठीक ने टेम है, ठीक। मारी थाले मामा की बात देख, है काल बाई ने देखण आवे एक लुगाई। जो कोमल बावला। लुगाई? हाँ। मैं को भाई, बा थाले बापू बात कर लेती खन नहीं, पहली बाबा आपके घर बाई करसी। जको बाड़ा आदमी बड़ो डालो है, तो कोनी जाणे। जब वो कहे, तू ही देख्या, जब बा देखण आसी। जब मैं तो मुको भाई, मन तो करनी कोनी आवे, जको बेटा काल आवेगी, जब आवे जणा काल नवा धोई सवारे जल्दी कर लिए। अर बा तने देख जासी, तू जच जासी ने जणा थालो मामो और थालो बापू रे बठीन देख्या सी, बी छोरे ने देख्या सी। अर फिर भाई मैं तो यहाँ कहो दे छोरी छोरे ने दिखा दीजिए, काल ने छोड़ा मेला न वही का। पहली दिखा रावड़ तो कर लीजो। जको बेटा आवे न जा बा तन पूछे न जकी चीजा को जवाब दे दिए, और काई पूछेगी, यही घर को काम आओगे, जतन तो सो सिखा रखे मैं तो। अब पढ़ ले तेरी पढ़ाई। तो तैयार तो हो जा, जे तू बोली जे मैं काई बोलूला माँ, तू ही बात करे ली बिसे। अब भाई बेटा, मन तो आप तू फिर तू रोला करेंगी, तू यहाँ बोलगी, तन सूर कोनी हो, सूर कोनी हो। अब बखेस पूछसी ने जको बता दे, सूर। हाँ, काई पूछ। कोई पूछे जकी बात को जवाब दे जे, मैं बोलूला जा चोखी को लागू बेटा, छोरी बोले। तू क्या तो बोले, तो चाय पानी पकड़ा दीजिए, बात देखनी आवे है। और कोई बात करने तो बात तो थालो मामा और थालो बापू रे करसी आपा लुगाई। बापू आ तुझ ना आ जाती लुगाई खाई। अब मैं देख रही हूँ जो काई करूँ। तो काल आवे जो अब कर ले। अब भाई ब्यावन सावन छोरी हो जा जणा सगाई तो आवे। भाई, भाई, के बा बताओ हो, भालो भाई, पिसाली भी लागे तो पिसाली सी है। मैं जानू कि भाई हेली तो आई बताई, अन्नान सन्नान तो आई है। अजी बाई ही, हाँ, बाई घर ही, बाई हेली है। सही देखे थे अन्नान सन्नान। मालो भाई बोले, पिसाला घर का ही, मग भाई लागे तो पिसाला सही सगेड़ा। लो, ये कर लो, नास हो जासी का बको, ठीक करो। हाँ, ले, ओ, मेलो एक बार। अच्छा, सामान ले, ले। अजी, बाजार जा रही। लो, पानी पी लो पहले तो। जणा, वो, थालो भाई, म्हाला भाई को भाईलो है। हाँ। तब बे दोनों बात कर ली एक दिन। तब मने कहे, छोरी निजरा में काटे जे, मैं तो अठे एक छूचक भी हो। अच्छा। तो पहले तो वो छूचक साध्यो। अच्छा, जाना ही पड़े भाई, ये करना ही पड़े। अजी बात तो मैं ही जाऊँ था। तो भाई कोई नौकरी करे हैं, कठे रहे हैं? अजी कसी नौकरी, नौकरी करता। हाँ। देखो, मैं छुटवा ली। मैं कियो भायड़ो, अब देखो, आजकल मेरी तो अत्ती सरधा भी कोनी रह जा, मैं कांई मेरे से काम कुम को थोड़ो कम है, फिर देखो, हमारे तो मां कने भी जाणो पड़े मने तो। ना बाई, लुगाई ने तो घणा ही बात और सोची के थे तो 6-7 बजे जाणा ही पड़े। अठीने बठीने जाऊं जणा घर आला काम रुले फिर। रुले। तो मैं कियो, मको आपने तो, ओ तो खेत, देखो, 20 बीघा खेत तो एक जगह है। हाँ। और 17 बीघा एक है। अब म्हार से तो भाई कोनी संभळे। ट्यूबवेल का कनेक्शन करा राख्या। जणा चोखो, जणा भाई कोनी हो, थे तो खेत का में काम करो, और अठी का बठी का मैं साध स्यूं। अच्छा, बा घरां काम करे? हाँ। अर थे कोई बात सोची के साध ल्यो। करना ही पड़े, देखो। हाँ, जब म्हालो भाई फोन करियो, के बाई, बा आवांगा, जको बाई देखेंगा बे छोरे की माँ ही, जका मैं बोली, भाया, दे मेरी तो आदत को, ये घरां में क्यों ही कोनी पेरोगे तो? बारे मैं तो घरां रोज कोनी पेरूं, मेरे सुहावे कोनी। मैं तो भाई हमेल पेरे बिना बाहर ही कोनी निकलूं, मेरे से तो ये गलो सूनो मने तो को सुहावे। सारे दिन पेरी राखो। मैं तो पेरूं। आ माके माँ की ही। थारे ब्याह में घाली होगी। अजी, खुद तो म्हारी माँ की ही। थारी सासू की? हाँ। हैं। देखो, म्हारी सासू थे जाणो ही बूढ़ी लुगायां काम। हैं। बेटी के घालस्यूं भात, मैं बेटी के घालस्यूं। मैं के मान दूं, बेटी के तो हाल भात 5 बरस पड़े हैं। थारी नणद के? हाँ। जब मैं पाछे बाने बुला चिपलार मैं कियो, माँ, बेटी के तो और घाल दे, आ तो मने दो थे। अच्छा। जब बीके पाछे मैं तो देखो गला में पेर ली, मैं तो काढूं ही कोनी। हाँ, तो अब 5 साल थे पेर लो फिर बात। अच्छा, तो माँ की मेरी कोई बांटेड़ी थोड़ी है। सही है, थे तो एक ही हो साहब, थारे कोई देवर जेठ कोनी दिख्यो। अजी, मैं तो एक ही हूँ, म्हारे तो बुल्यो भी एक ही है। हाँ भाई, थे भी एक है, थारे तो बेटो भी एक ही। वो योगेंद्र खेयो, था भाई को नाम लियो, हाँ। बाके है भाणजी। जब मको भाई देख, म्हाके बुल्यो हर किसी पसंद कोनी आवे। जब बुल्यो म्हाके छोटो हो, हाँ। जणा ही कहतो के माँ, मेरे ताणी तो बीनणी गोरी गोरी तू ही देखजे सोहनी सी। क्यों? ना। बाप की तो बीके जचे ही कोनी। ना भाई, म्हारे तो घणो ही वो, छोरी तो घणी गोरी गट्टी है, बुला लियो, बाई ने बुला लियो। लास्यूं बिन बो। ए बाई, बेटा चाय बना ला। जणा, ओ खेत रो सारो ही किसो? हाँ, वो अपनो ही है, रोज जैसी बाड़ो सो है, तारबंदी सी कर कोई गाय ढांडा चरा लो। मोटरसाइकिल थाकी दिखी? हाँ, अब मोटरसाइकिल ही है। बसा ल्यो गाड़ी। अब मैं तो काई बसास्यां, बाई को ब्याह करस्यां पहली। अर पाछे कोई छोरा अजी तो बसासो जणा ही तो देशो गाड़ी। देखस्यां, वो ब्याह कर नहीं लिया स्यां। हाँ। जको फेर बोल्यो, बाई देखण ना बीने कह राख्यो मको भायड़ा, कोई चोखो सो छोरो बताए रे, छोरी सुख पावे कोई। जब वो बतायो, जको बा आ गई थी। अब बाई सगी काम तो घणो ही आवे। अब बस आज से बिन शर्म भी क्यों बेसी आवे, अदा आ गई। आजा बेटा, आजा। शर्मावे बहुत एक तो। सोहनी है छोरी तो। दे दे बेटा, चाय दे दे। लो आंटी जी चाय। ले बेटा, लो चाय ले लो। धोक दूं? सुख पाओ बेटा, सुख पाओ। अब सगी पूछ ले फिर बा, पढ़ाई करे जको। आ रहा है छोरी, देख ले। सोहनी है भाई। हैं, निजर न लाग जाए। मगर बुलिया ने चाहे जसी की जसी है तो। ए, आगे, जचगी के। काम तो सो आवेगी भाई। हाँ, काम तो सो आवे। काम सो सिखा दियो सगी, मैं घणो ही सी करे भी है भाई, आजकल की छोरियां पढ़े जकी करे कोनी, पण मेरी छोरी तो झाड़ू और पोछा सो क्यों, मैं तो कोई बाड़े को ही करूँ और घर को आई कर ले सो क्यों। जरा काई पढ़े? एस बीएड कर ली। अच्छा, बीएड कर ली? बीएड भी रा थोड़े से दिन पहले ईट वाली परीक्षा। ए माँ, ईट नहीं, रीट। मेरे तो देखो, ओ है, बाई बाई। ए बेटा, बोली सी यही है। अब मने तो बेरे, मैं तो बुल्यो मने सारी बात बतावे। हाँ। रीट की, क्या की परीक्षा हो, सारी बतावे। भाई, मैं तो ए, सीखो बोलबो, म्हाली जियां। मैं तो देन गई, जक दिन भी यही बोली, बाई ईट की परीक्षा देबा गई है। मने तो बेटा सो बेरो है, परीक्षा को और सारो ध्यान राखूं। अब और पूछ लो, फेर पढ़ेगी। कोई बात कोनी बेटा, जा तू जा। जा बेटा फिर, पढ़ ले, पढ़ ले, पढ़ ले। ना, सही है भाई, देखी मुड़कती जाए। भाई, बाई में तो कमी कोनी, पर थे तो हड़ो ही है, कियां हो यां गावां का सा लागो। तो अब बाई तो आजकल की है, जा तो जाणे है। अब दे, मने तो सदा की आदत है, मने म्हालो भाई और भाभी। बण ठण रिया करो, और देखो मैं कसी करूं। थाने बेरो है कि ब्याह आई ही, हाँ। जका दिन यां, अब तो क्यों मोटी होगी, यां सी तो पतली पतली, रसी गोरी सोहनी। हाँ। देखो सही कहता भाई, फलाना के बहू बहुत सोहनी आई। देवर, बाप कना अति मस्करी करता, अति मस्करी करता, पर देखो मेरो भी एक दिन मन्ने भी झाळ आयगी। हाँ। देवर चालती के ये पगा की आटी दी। हे तो झाळ आई जो ठोकर गई, मैं भी एक सामी उठा थे देवर के? हाँ। मेली जके दिन को दिन और आज को दिन देख लो, म्हालो देवर ऊंची नजर कर बात कोनी करे। थारे देवर है? ओ म्हारे कठे, म्हारे काके ससुराल की। अच्छा, थे तो खान में एक ही। तो एक ही है, तो बुलां रो बाप एक ही है। अजी, बाकी माँ बाप ने एक ही जणी तो चोखो। हाँ। म्हारे तो बाप के जचगी नी, मेरे तो जची कोनी है। हाँ। क्यों है भोला भंडारी? क्यां को ई कोनी बेरो, क्यां को ई सतूनो कोनी। मैं भी बोली, म्हारे लूण, तेल, मिर्ची, सोई मैं ही ले। भोला ढाला ही हां सगी, म्हारे तो छोरी भी स्याणी है जको। अब देख लो थारे सामने। म्हारे तो म्हारे में रलती बुआ की। देखो 80 गोरी, अब तो फिर भी क्यों कालू होगी मेरे। ना, अब भी गोरा ही होबा आलो। अब तो क्यों काली सांवली लागे लागी। अब देखो घर का काम धंधा थोड़ो बहुत तो अब घणकरोक तो बा ई करे, पर थोड़ो बहुत तो देखो करनो ही पड़े। अब बाई सगी थारे जचगी तो, पण अब मैं तो के बता दूं, बा छोरा तो कर दो हाँ री पे ना रे, कोई बात बिन भायां ने बुला ले, बुला ने। हाँ कोनी करूँ, देख, म्हारे तो देख, ओ ई है, म्हारे सदा म्हालो छोरी वालो बाप है ने, आपका बापूजी की मानतो, जको बाई बा तो ही कोनी, बाके माँ है, गाम में है, हाँ। जको देवर कन, जको अब बा आवेगी ने, जब माँ ने पूछा बिना तो ही काम कोनी करे। अर बा इयां ही कोनी, बाने बताऊंगा भाई, इयां सी है, इयां सी, जब बा कदे बुलास्यां, अर बा आसी छुट्टी, जणा पाछे बा देख लेसी पहली तो। बा थारे भी आ जासी सगो और बे सगा सगा मिल लेसी। हाँ जी, सगो तो काई, मैं बात कर लेसी। देखो, मैं ये है, थाकी माँ ने बुला ले और मैं तो आती जाती रहूँ। हाँ, मेरे तो अठीने काम पड़ता ही रहे, मेरे तो एक भोजाई रहे अठीने, कई बार तो बीं कन आऊँ, एक भाईली बसे अठे ही, जो बीं कन आऊँ, जको मैं आती जाती रहूँ, जको ओजू एक दो बार बाई से बतला भी जासूं, आज तो बाके थे को बींकी परीक्षा है। नहीं, अब सगी बा भेज ही दूंगी मैं तो बाने, बा आदमी बतला लेसी, आपां काई बतलावां, बाने भेज दूंगी, जको बतलार कर लेंगा, छोरी छोरो देख लेंगा। बतला बतलूर और ओ पक्को करो। क्यों म्हाके बुल्यो तो थारे जचेड़ो ही रेसी है, देख लियो, ससुर मने देख लियो और म्हाके बुल्या ने देख लियो। ओ म्हारे तो छोरी वाला बापू और म्हालो भाई रे देख लेंगा ने, तो पक्की है, मान लो, मत कोन देखो भाई, मत। फोन नंबर देड़ा है थाला भाई ने, जको बात करा दीजो, और अब आवे थाकी माँ। हो। जणा मैं ही आ जाऊंगी। दे, भेज दूंगी छोरे वाला बापू ने, है ना? हो, छोरा वाला बापू ने क्या टे, म्हाके बुल्या वाला बापू ने अती बात करबो कोनी आवे। थाली जे भोला ढाला ही है, मैं ही आ जाऊंगी आती जाती। मने फोन करा दीजो। चोखो, ठीक, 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 ठीक। आ जासूं मैं ओजू घूमती फिरती। ए भाई, ये सगी तो पिसा आला घर की है, ओ भाई, ओ खो में बेजा है। देख घणो दे हमें लर, हैं, है भी देख कसी, मैं तो बूढ़ी से बूढ़ी सी लागूं। मने तो चाय आजकल चोखी ही कोनी लागे इधर। नहीं, चाय तो सांतरी बनाई है। नहीं, चाय तो सांतरी बनाऊं, मैं इतनी पीऊं कोनी, एक बार सुवारे सुवारे पीऊं। हाँ, तो पत्ती थारे पर ही गई है। साकड़ जे गोरी गोरी, हैं? तो सगी, वो सगो कठीन रैगो, चाय भी पी ली, कत्ती देर हो गया, यहाँ आयो कोनी। सगो भी बतला लेता, अब मने तो, मम को काल आबाळा थे, तो काल तो आया कोनी। और दिन दो हो गया, फोन कर्यो, आ बीनणी, थाली जवानड़ी सगी। और बा पोती भी बोली, दादी नहीं आ तू आ, और वो छोरो भी बोल्यो, नहीं माँ, एक बार तो तने आणो ही पड़सी। जे मैं को चालां भाई, तो करे बुलावे जणा मान मनवार क्यों कोन जावां। हाँ, वो तो अब आजकल देखो तमाशा तो पूछे तो है के तो। सगो कठे रैगो तो सगा ने भी बुला लेता। अजी सगो कोनी आवे, म्हाके बुलाड़ो बाप कोनी आवे। बे कोनी आवे सगो? बाने क्यां का होश है? म्हाके तो मैं ही करबाली हूँ। बे कोनी आवे तो देखजो, बरात में ही देखजो बाने तो थे। तो बाळियो, थने बेटे की सगाई करबा आया हो और पक्की थकी करबा आया हो, ये मान ले तो छोरे को बाप ही कोनी आयो जणा। ओ तो खूं, मेरी बात तो सुणो थे, सगा की बात सुणो थे। दो बार तो सगाई कर दी। थालो सगो। हाँ, जको करे आपका हिसाब से मैं गई, मैं देखी जा मने बी छोरी की आंख्यां सोनी घुल लाई है, आंख्यां के मांयने शर्म कोनी। मैं कियो, मैं तो आ सगाई दर कोन करूं। देख है, मैं तो चावल खाया है और लंबो सारो टीको कढ़ाया है। मैं बोली, चावला की तो कर दो थे उल्टी, अरे टीका ने दो बुझाण पाणी से। आपां तो आज करां ना सगाई, काल करां, खैर मेरी इज्जत जासी है, वो है इज्जत गई तेल लेबा। मैं को लाऊं म्हारला छोरा कहीं की। सगा की तो थे बातां सुणो तो सुणता ही रह जाओ, दो सगाई कर ली। अर दोन्यां में क्या ही काम करेंगी तो छोरी कोनी, वो मकान ही बाके सोना कोनी, जो मैं तोड़ी पाछे। बस सगाई छोड़ दी फिर? दोनों छोड़ी। पाछे मैं कियो बुल्या की सगाई तो मैं ही करूँली, अर मैं ही जाऊँली, थाने जाबा की जरूरत ही कोनी। जणा आज तैयार हो, आज मैं नटगी, मैं ना थाने कोन लेर जाऊँ, बुल्या की सगाई खातर मैं एकली जाऊँली। बात सुणो, घणो ही तो बड़ो मकान करा राख्यो, दो मंजिली हली करा राखी हूँ। दो मंजिली करा ली? हाँ, रिप्यो लाग्यो, अणमित को रिप्यो तो म्हाके देखो ज्यादा लाग्यो। क्यों ज्यादा क्यों लाग्यो? अब थारो सगो थे खर तो शो जू, बाई बात फूटी फाड़ी कोनी। मैं तो मेरा बापूजी ने घणी बार रोला करूँ कि बापूजी, ओ इयान को मेरे खातर ही ढूंढ्यो के। मैं कियो धोळा कलर की टाइल लगास्यां, जको मैं तो 2 दिन चलेगी म्हारा स्याणो मेरा पीर, और लिया गोल्डन कलर की। ये थोड़ो सो ही मामूली फर्क हो। मैं कियो आ गोल्डन कलर की मने तो चोखी कोनी लागे। ये देख लो पूरा मकाना के मायने से सारी टाइल उपड़वाई, रिप्यो 1.5 लाख म्हारे बेसी लाग्यो। पण मैं तो कियो ना, पाछे वो उम्र को ग्यार हो जाए, मने धोली रंग की चोखी लागे, बाने गोल्डन। जको थारे सगा की तो यान की बात है, पर मैं तो चलबा ही कोनी दी, मैं या ना मकान में पग कोनी मेलूं। सारी टाइल उपड़ा दी? उपड़ार दोबारा लगाई तो 1.5 लाख रुपया बेसी लाग्यो। अरे ये के बाथरूम में नला ले आया तो भाई वे पुराना जमाना की सी लिए, जको सारी फिटिंग उपड़ाई। मैं पाछे बुलिया ने कियो, जो बुलिया ने भी झाड़ आई। मैं तो सगी मान ली थाने, मारे तो जचगी छोरी सागेड़ी। ए थाकी छोरी राम जी की झोलिया में खेलसी। इयां खल्लो बरतो देखो मेरे है सोनू, और अतो ही थाकी बेटी के घालूंली। ए सागेड़ी दो मंजिली मकान, ऐश करो, नौकरी करो तो नौकरी करो, घरां रो तो घरां रो, काम देख बीको सुसरो सारो कर ले, को थोड़ो बहुत है जको मैं कर लूं, बीने करबा की कठे जरूरत है, आराम से खेलो और खाओ। देखो, हाँ भर द्यो। ओ माँ, अठे ही बैठगा के? अरे बाई, मैं तो अठे ही बैठगी। बाळियो सगी अठे ही बैठा ली के, पहल का आया जरा मैं अठे ही बैठा ली, मांय लिया था। बाळियो, वो सगो तो आया ही कोनी। खैर सगो कोनी आया, अब तो थे बरात में ही देखोला बाने में तो। ओ तो बाने ध्यान है, म्हाके तो मेरी चले है, मैं ही हूँ, म्हाके तो पंच हूँ। अब थे आज पक्की कर द्यो, बात कर द्यो, तो मैं तो बुल्ले आला बापू ने कह दूं, कोई साओ कढ़ावे। अब सोचे काई है सगी, हाँ भरो दोनों जणी। तो लागे थारे जचगी, जचे क्यों कोनी, घणो ही चोखो घर है, मारो बुल्यो घणो ही सोणो, मैं घणी सोणी हाल तो, बुल्ले आलो बाप ही कहे के तू घणी सोणी लागे। सगी, बता ई दूं के? हाँ, भर दे जको सिंजारो घाल दूं। हाँ कोनी भरूं मैं। कोनी भरूं? मेरी पोती की तेरे घरां सगाई ब्याह करूं ही कोनी। ओ तो माँ, कहण की बात करो, के कोनी करूं। पोती ने कुंवारी राखसो के ओड बड़ी ने? ब्याह करण दो तो थे, इयां नटो क्यों हो? इयां को पीसा आलो घर मिलेगो के? देखो थे। ए, तू चुप रह। हाँ, सगी पिसाली है, घणी पिसाली है। देख ली मैं। तू चुप हो जास्यूं। पण घर चोखो है माँ। ये पोती ने कुंवारी कोनी राखूं। ब्यास्यूं। पण ढंग के घर में ब्यास्यूं, इयां कम कोनी ब्याऊं। पिसो ही पिसो के करे रे, मारी खे पिसाली है, पिसाली। चुप पड़ी रह तू। अता दिन होगा, बहुत चोखो घर, बहुत चोखो घर, ओई देख्यो के? मैं तो सतेक में बेरो पाड़ लियो सगी को। कईं लप, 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 एक हाथ की जीभ ही के। बी सगे ने कोनी बेरो और बीकी सगाई छुटा दी, बीका मकाना में टाइल करेड़ी कर दी, बी छोरे की कोनी चले, बी सगे की कोनी चले। सगे ने तो बावली आवण ई कोनी दे, इनकी छप्पन छुरी सी। आज बी सगे की, बेटे की, कोई की कोनी चलण दे, जकी आ तू म्हाली पोती की चलण दी के? हो तो तू खे राम जी की झोला में, तू मने लागे राम जी कन पूछा देती दिखी म्हाली पोती ने इयां करती करती। बावली, तेरे जत्ती आवे के? आ बावली, पो दिन बेरो ही कोनी पड़्यो सूर ने, क्या को पिसो बहुत, ठगी थोनी बहुत। ई सगी का पिसा ने सगी ने चाटे के इनकी सोवणी। छोरी को देखणो भी चाहिए, चाहे गरीब घर में दे दूंगी, पण आगला का मायने संस्कार चोखा होणा चाहिए, जो मेरी छोरी दुख कोनी पावे पोती। हे। मैं तो जाणी भाई बूढ़ी लुगाई में कोई ज्ञान होलो, थारे में तो क्यूं ही ज्ञान कोनी, थाने मेरो कोनी, मेरे बिल तो सही है, खे बहुत समझदार, बहुत स्याणी। बाई सगी देख, ए कुण ताने जोड़्या, पण मैं अति ज्ञानवती सगी ने मारी पोती द्यां कोनी। क्यों म्हाली छोरी ने मैं, इनु तो कुआं में गेर द्यां ना, जे एक दिन में ही मर जा, तेरे कन घुट घुट मरेगी जिंदगी भर। और अयां के घर में तो मैं दर ही कोनी दूं। हाँ, मैं इन कह्यो कोई आदमी कोनी के चलो कोई बात कोनी, लुगाई भी कह्या के, पण लुगाई भी बहुत समझदार हुवे, घर ने चलावे। अरे भी मोट्यार ने तो क्यों कोनी समझे? बुल्ले आलो बापू, बुल्ले आलो बापू, बिन तो तू इयां फूस के बराबर। मैं तो कोनी दूं बाई सगी, जा तू ठाऊं। चाहे पीसो कम हो, और चाहे गहणो कम घालो, और चाहे दो मंजिली कोनी, एक झोपड़ी में दे दूंगी। पण ढंग तो मेरे बुल्ले ने तो घणी छोरियां। हाँ, तू बे घणी लिया जा। काई जरूरत है मने यान की? बे घणी ऐसी ने जिकी तेरे कन तो कत्ती बोले है डोकरी। बे घुट घुट ही मरसी तेरे घरां तो आसी जिकी। वो मोट्यार घरां काम करे, तू आ सगावा करती हांडे। देख्या ही काढो। आवत ने पाणी पीवा छाण की, और कोई रिश्तो करे ने जो कोई जानकारी, जाण की करनो चाहिए, देख लेनो चाहिए कुणबो आगले को। इनके घर में मत दे दीजिए। और थाने वीडियो चोखो तो लाग्यो तो वीडियो ने लाइक करजो, शेयर करजो और चैनल ने सब्सक्राइब करजो। और म्हाली बा सगी कसीक लागी और आ देव सासू कसी लागी जकी बताजो। राम राम।